हव भांचा, तुमन ला एक ठा ज्ञान के बात बतावंव हो। बतावा ना हो। तुमन ना टूरी टारी के चक्कर में मत पड़े हो। का बा हो? टूरी टारी के चक्कर में पड़े ना है। हाँ। त 1.5-2 लाख तुम्हर खर्चा हो जाही हो। कैसे उसने होही हो? देखा बतावंव शुरू से। तू टूरी ल देखिया। हाँ। समझ 20,000 खर्चा हे तुम्हर। हाँ। हाँ, कहा ना। हाँ। अउ ओखर बाद टूरी ल देख डारे हो गे ना। हाँ। त टूरी तोला मन नहीं। मन नहीं त हमें 5,000 खर्चा चे। हाँ, तो खर्चा हो गई सब। त के 5,000 खर्चा हो गे ना। ओखर बाद तू टूरी ला प्रपोज मारिहा। हाँ। प्रपोज मारिहा त हमन लिपस्टिक सिपस्टिक दे बर लागी। वो तो बात अलग, सुना ना। तू प्रपोज मारे हो कहा ना। हाँ, हाँ। त के सेटिंग होही या नहीं, कोई गारंटी नहीं है। कोई फिक्स नहीं है। तो ओखर 10 राउंड मारिहा तू। हाँ। तो ओमा 5,000 खर्चा जोड़ लो। हाँ, हाँ। तो तुम्हर 30,000 खर्चा हो भांचा। 30,000 खर्चा हो गे। पहले देख के, रबेट लुपटी के, कछु कहीं कर कुरी के ना। मान चला सेटिंग हो गे घलो कह देवा। हाँ, हाँ। नहीं हो गे कह देवा। हाँ। अब तू ओतकी यार मेहनत करे सेटिंग होहीच हो। हाँ, हाँ। तो सेटिंग हो गई, तो माल वा खर्चा करे अब लागी, 1-2 महीना तक भी एती ओती करे तब तो कुछ फायदा मिलही। हाँ। तो 1-2 महीना एती ओती करिहा तो तुम्हर 30-40,000, 20,000 तो खर्चा होही। तो कतका हो गे? 50,000। 50,000। 50,000 हो गे ना? तहाँ के 50,000 खर्चा एती ओती मा। मैं तो 50,000 बिहा हो जाहाँ यार, ओखर ले बढ़िया। बिहा हो जाहाँ, ठीक ना? हाँ। तो बढ़िया बता धूमधाम से। हाँ, तो ओखरे टूरी से कल कहा था का? हाँ। तो सुन ना, तो लाओ पूरा डिटेल खर्चा बता, टोटल कतका खर्चा ही हाँ, तेला। टोटल बता। तहाँ के अब ओतका में 1-2 महीना इसने किनार जाही। हाँ। तहाँ टूरी ओतका में रिचार्ज खतम हो जाही ओखर। हाँ। रिचार्ज खतम हो जाही। त कही, अब तो मोर डौका का गर्लफ्रेंड बन गे कही। हाँ। नहीं, बॉयफ्रेंड का गर्लफ्रेंड का नाम है यार। नहीं, अब बॉयफ्रेंड बन गे। अब ओकरे का लपेटा जाए कही। तो तुम्हर रिचार्ज करवा, करवा के, करवा, करवा के, देखी, इसने 1 साल में तुम्हर 10-15 हजार इसने खर्चा कर दी। खर्चा हो जाही हो। तब, अब 50 ल 65 हो गे नहीं? हाँ। तहाँ 65 हो गे, तहाँ लंदर फंदर फांस चलही तुमन के। त कछु कहीं लेगे लागी। हाँ। नहीं? हाँ। त कछु कहीं लेगे त 10-20 हजार खर्चा होही। त हो भांचा तुमन ला बतात हंव। अब 70-80 हजार से खर्चा हो गे। तहाँ का अब ओतका म अब हो गे ठीक ना? हाँ। तहाँ के अब तुहाँ अब लड़की ह ब्लैकमेल करही शादी करो कहिके। अब लाड़ फांस कर डारे हे, तब शादी करबो कही। हाँ, नहीं हो। तब शादी करबो कही, हाँ। तब भागिहा। तब भागिहा तब 20 हजार खर्चा होही। ज्यादा होही हो। हाँ, तभी तो मैं बात के बाद बात के बाद, ठीक है। खर्चा तो बड़ी बतात नहीं रहो। हाँ, हाँ। तब भाग के सकिहा ना। हाँ। तब तुम्हर घर वाला मन खोज डारही। हाँ। हाँ, कहा ना। हाँ। तहाँ खोज डारही, तहाँ तुमन बर बिहा करबो, तहाँ सगा समाज जानत हे आजकल के। ए, आजकल जानत हन हो। वो तो बोकरा ला देख 20-30 हजार के खाही अकेला। हाँ। सगा समाज हा। सगा समाज वाला। तहाँ डांट डूरी राखी 1-1.5 लाख दे हला गे। हाँ। तो 2-2.5 लाख खर्चा हो गे ना। हाँ, तो एक 5 लाख हो जाही का हो? सही हो। धीरे धीरे। ओकर वो सब चक्कर में पड़ना ही नहीं। समझा दे तो भांचा, तू टूरी टारी चक्कर में झिनी नहीं रहा हो मैं वो। झिनी चलिहा भांचा। नहीं रहा हो। टूरी टारी चक्कर में रहिहा ना। हाँ। तू बेचा जा हो। ए, बेचाई जाए भाई। तोला फट्ठा में ना, हाँ। जीवन भर काटना जो पड़ी हो, हे। ए, गए हो। भाई के ये सब ना चक्कर ला छोड़ा हो। हाँ, जब उमर होइस, हाँ। 25, 27 साल, शादी हो जा करे जो, हाँ। संडा जिंदगी ल गुजारा। देख, चुपचाप कह दे, कोंदा का यार? मैं कोंदा ना। का यार? मैं कोंदा ना। कैसे कुछ नहीं बोलत रहे यार? मैं चुप है, खड़ा तुन के गोठ सुन के। अरे गोठ ला का बस सुना था? ये चोर है क्या भाई ये? क्यों रे? सारा चोर। चोर का ले भाई, सारा चोर भाग। भाग सारा।